हम पूरा जिला के रंगबाज हई, अलगे हमार फेस बा। हम पूरा जिला के रंगबाज हई, अलगे हमार फेस बा। अरे जा तारा पता नहीं के तारा मजनुआ पर 18 गो मर्डर केस बा। मजनुआ पर रे जनुआ 18 गो मर्डर केस बा। हमारा के मारे के धमकी देता रे कि मार देम जान से। हमारा के मारे के धमकी देता रे कि मार देम जान से। जाके अपना दीदिया से पूछ लिए, दीवानी हो गल दिया हो चौहान के। सुन असहिना लइकिन के डिमांड होला, चौहान जी के लइका ब्रांड होला। टांग लिया वो सर के जौन हमनी के खिलाफ लड़ता, ओकरा पता नहीं के पूरा एरिया में चौहान जी के रंगदारी चलता। रंगदारी लोगवा सीखे चौहान से, जाके